क्या कर रहे हैं? कपड़ा। क्या निकाल रहे हैं बेटा? कौन सा कपड़ा चाहिए? हाँ, कौन सा कपड़ा चाहिए? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग म। त संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने हो नी? आशा करत हों आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं घर आ चुके हों अउ घर आते ही मोर शॉपिंग शुरू। त संगवारी हो, अभी हमन जावत हन विशाल मेगा मार्ट कपड़ा खरीदे बर संगवारी हो। अउ काकर लिए कपड़ा खरीदत हन, वो आप मन ल विशाल मेगा मार्ट जाए के बाद बताहूँ। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग म। चलथन सीधा विशाल मेगा मार्ट की तरफ। तो आप मन ला लेके चलत हूँ हमर रायपुर के विशाल मेगा मार्ट, मतलब हमर देवपुरी से लगे, देवपुरी से भी नहीं, पचपेड़ी नाका आप मन जानत होहू रायपुर में। तो फिर वहाँ के विशाल मेगा मार्ट आप मन ला घुमात हों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, चलथन, आप मन ला सीधा मिलथन विशाल मेगा मार्ट के। कहाँ आए हैं बेटा? क्या खरीदने आए हैं? हाँ, कहाँ लेने आए हैं? तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं विशाल मेगा मार्ट, आप मन देख सकत हो। और ये दे, मेरे भाभी और बाबू आ हवन कपड़ा खरीदे बर। तो चलो संगवारी हो, चलथन अंदर हमन ह, देख सकत हो, एंट्री करत हन। चलो चलथन अंदर, जाके मिलथन आप मन से। संगवारी हो, अभी हमन विशाल मेगा मार्ट के अंदर में हन, आप मन देख सकत हो। और ये हरे बच्चा मन के कलेक्शन, छोटे बच्चा मन के, और ये गर्ल्स मन के कलेक्शन हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ये दे, और ये पूरा बेबीज कलेक्शन हरे। ये हमर बाबू क्या ले रहे हैं बेटा, क्या ले रहे हैं? ये लोगे? यही लोगे? तो उधर नहीं लोगे, इधर ही लोगे? चलो, चल देख के आएंगे, चलो। चलो, अपन लिए कपड़ा ले बर आए संगवारी हो। हाँ तो चलो ना, उधर लेके आएंगे, उधर है, उधर आपके लिए, उधर। इनका बर कपड़ा ले बर, हाँ तो कपड़ा। चलो, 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 इधर, इधर, इधर। उधर जाएंगे। चलो संगवारी हो, बने रहो। देखो, लइका मन के सुंदर सुंदर शर्ट, ये गर्ल्स मन के। क्या कर रहे हैं? कपड़ा। क्या निकाल रहे हैं बेटा? कौन सा कपड़ा चाहिए? हाँ, कौन सा कपड़ा चाहिए? ये दे, मोजा चाहिए ओला। कौन सा कपड़ा चाहिए बोल तो, मोजा चाहिए ओला। ये। चलो संगवारी, कपड़ा सिलेक्ट करथन बाबू बर। हमन फाइनली बाबू बर कपड़ा ले बर आन संगवारी हो। काबर एक बाबू पास अभी घर पहिने के लिए ओकर बर नरम कपड़ा नहीं है, तो ये दे, यही वाला लेंगे। ये दे, बाबू सिलेक्ट करे ये वाला कपड़ा ला, लेना है करके। चलो लेथन कपड़ा। बाबू बर एक ठो कपड़ा सिलेक्ट करेन, आप मन देख सकत हो। ए दे एक ठो पैंट और शर्ट ला तीन ठो देखेन संगवारी हो, देख सकत हो। कैसे लगत हे शर्ट ह, तेला कमेंट करके बताहू आप मन ह। देखो बहुत सुंदर सुंदर हे संगवारी हो यहाँ पे कलेक्शन। तो अभी बाबू ला ट्राई करके दिखाथन त कैसे दिखथे। चलो आप मन ला दिखात हों बाबू बर। ऐसे, ऐसे करो, ऐसे करो ना। तो बाबू कौन सा कपड़ा में अच्छा लगत हे, आप मन कमेंट करके बताओ। देख सकते हो कपड़ा कितना सुंदर दिखत हे बाबू के में। कैसे लगत बाबू तोला कपड़ा? कैसा लग रहा है बेटा? ऐसे स्माइल करो, ऐसे करो, अप्पा करो, ऐसे करो, ऐसे करो पहले, ऐसे करो, ऐसे। तो ये वाला कपड़ा कैसे लगत हे, आप मन कमेंट करके बताओ। एक तो ब्लू कलर के पहिने रहिस, एक तो ये पहिने हे, एक ठो और ड्रेस बचे वाला ब्लू वाला, और एक ठो ग्रीन जो अपन आप ला दिखात हे। तो चलो तीसरा कपड़ा पहिना के देखथन संगवारी हो कैसे दिखथे तेला। ये वाला ड्रेस में बाबू कैसे लगत हे? थोड़ा साइज बड़े हो गए एकर, बाकी ये वाला कपड़ा में बहुत ज़्यादा सुंदर दिखत हे बाबू ह। हमन आ हवन थोड़ा घर के सामान तरफ, कॉस्मेटिक तरफ आ हन संगवारी हो। देख सकत हो, एती पूरा लइका के माल हे, एती सियान के माल हे। बात तो सही है। तो चलो, मोला जो चाहिए ओला ढूंढथन। मोला तो नहीं दिखत यहाँ कि मिल सकथे। चलो देखथन, ढूंढथन, बने रहो अपन ब्लॉग में। मोला जो चाहिए रहिस हे वो चीज़ यहाँ नहीं हवे, तो मोला फाइनल कॉस्मेटिक शॉप जाए ल पड़ही, जो चीज़ मोला चाहिए ओकर लिए। और इतना इतनी उतनी भागथे ना, मैं का बताऊँ। जाएंगे हम नीचे, चलो चलते हैं। चलो संगवारी हो, चलते हैं नीचे हमन ह। बने रहो अपन ब्लॉग में। तो मैं यहाँ बस बिलिंग करवात हूँ, आप मन देख सकते हो ये। चलो, चलते हैं फिर। क्या चाहिए आपको? क्या चाहिए? बैगन। संगवारी हो, तो हमन बाबू बर कपड़ा ले चुके हवन और ये दे हमें अब जाबो घर संगवारी हो। घर बहुत ज़्यादा ही धूप हवे, आप मन देख सकते हो। विशाल आए हैं। चलो, हमार गाड़ी कहाँ है? हमार गाड़ी को निकाल दीजिए। गाड़ी की हालत कुछ ज़्यादा ही गंभीर हो चुके है। तो चलो संगवारी हो, बने रहो, आप मन ला घर जाके मिली। हमन घर पहुँच चुके हवन। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और ब्लॉग पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। और आप मन भी हमर गाँव के, मतलब हमर रायपुर शहर के विशाल मेगा मार्ट ला जरूर विजिट करो संगवारी हो। कर बहुत ही अच्छा हवे। तो चलो संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय।